नमस्ते प्रणाम गोड़ लागतनी फिर से स्वागत बा एगो नया वीडियो में। हम लोग के आज एगो फिजी के एगो छोट आइलैंड के बारे में बतावे जा रहल बानी, जहाँ हम विजिट कैले बानी। बड़ा खूबसूरत आइलैंड भाई, देख लो हम ये आइलैंड पे आज काम करे आइल बानी। ये व्यू बाटे एती के देखी, हाई जौन शहर लौकता, ए शहर के नाम हो लोटोका। फिजी के एगो खूबसूरत सिटी जौना के नाम हो लोटोका। हाँ, एजा से जस्ट थोड़े ही दूर पे लगभग अब मैं नॉट्स तो ना हमारा किलोमीटर के हिसाब से मैंने लोटोका से रोरा लोकल आई आइलैंड एकदम पास के आइलैंड बाटे। खूबसूरत जगह। आज ही जाए एगो जनरेटर के कमीशन निकला, आज हमने के जाए नहीं सब काम खत्म हो गई बा। अब हम बस व्यू ले ले रहल बानी। देखिए कितना सुंदर नज़ारा बा, पानी एकदम ट्रांसपेरेंट, आर पर रोरा मछली भी लोग जाए। देखो तारा भाई लोग पुलवा केते डोलता, देखो पुल केते डोल रहा बा। देखा लो, दिखाओ तनी मजा बाटे आइलैंड पे घूमे में, अच्छा लगता। काम घुमाई दोनों बा, देखा लो केते डोलता। डोलता नहीं आगे ना जब कहीं पलट गई तो भाई लोग अब हम आ गए बानी लैंड साइड में। देखिए जैसे देख सकते हैं जी कितना पानी ट्रांसपेरेंट बा। हई ह नज़ारा जौन आइलैंड बा ओकर। देखिए एजा से केते लौकता ई पूरा शहर, कितना सुंदर, कितना भव्य, कितना अच्छा लौकता। पहाड़, पानी, पुल का बढ़िया हई है वो होटल रिजॉर्ट जहाँ पे हम विजिट करे बानी। देखिए ये लैंड से कैसे लौकता। हो साइड कुछ रूम्स बाड़ी सन। हमारा काम करत करत हो गई देर, तो अब हम कनिए जे कि तनी अब रात हो गई, तब तनी भाई लोग के रोड लोग के तनी दिखा दी जाए रात में व्यू कैसन लागता। लेकिन लो रात के व्यू हटे, कितना खूबसूरत, कितना खूबसूरत व्यू बा रात के। देख लो कितना अच्छा नज़ारा बा। भाई लोग ई रहला एगो खूबसूरत वीडियो जौन की एगो आइलैंड के वीडियो हो, जौन की बा फिजी के लोटोका शहर। फिजी के एगो शहर है लोटोका, लोटोका से पास में भाई आइलैंड थोड़े दूरी पे शहर से दिखेला, ऐसे विजुअली रोड देख सकता नहीं। हाँ, वो आइलैंड के बारे में हम लोग इनके बतावे की कोशिश कैनी है। हाँ, होप आई होप कि रो लोग के अच्छा लागल हुई। हाँ, रो लोग कमेंट बॉक्स में हमारे के सुझाव दी लो, लिखी लो कि हमरा का इम्प्रूवमेंट करे के चाहिए पर। लाइक शेयर और सब्सक्राइब कर लो। अपने दोस्त के दी लो इजाज़त, फिर मिले कोनो अगला वीडियो में। तब तक गोड़ लागत नहीं, बाय बाय।